लाओ भूंजा उंजा जीरे, भूख लग गलो। लाबो कौची लेना स्टील फिस्टील के कटोरा में? हम नहीं खेबो। ला। नहीं नहीं नहीं, हमर तेरा हम खेबे न करबो। तो कौची में लगी? अरे हमर दादी जकरा में खाल खुने ओकरा में लाही। आज निकलले ने एगो रूम में दहे ले ले कोठिया पर, उ लेके आ, ओकरा में भुंजवा लाऊ तब खेबो। हम स्टील फिस्टील में नहीं खेबो, ले जो। ला। ई होले कुछ बात। देख रहो ये स्टील है, ने कांसा है, ने लोहा है, कुछ नहीं, पूरा एकदम अच्छा बनल है, कौची सी बनल है। एकर नाम की है यदि बताओ तो कमेंट में अपन। अब तोर घर में हको तो ओकर फोटो भेजी, अगर हको तब, नहीं हको तो नम्मे लिख के संतोष करबो ने, लेकिन हको तो अपन कमेंट में फोटुआ जरूर एकर भेजिया। एकदम खाए में जे आनंद है ना, एकदम देहाती। एकर नमक की बताइयो, नमक नहीं बतेबो, मगहिया का बोलो मगहिया, और नमक नहीं बतेबो, नमक तोहरा बताना होगा, ठीक है? तो जी जल्दी जल्दी कमेंट में लिखो तो की है।